यीशु मंदिर से निकेल के चल जात रहाय कि ओकर चेला मन उकर पासे आलाय और ओमन ओकर ध्यान मंदिर के महल घर मन बटे घिचलाए। यीशु उमन के कहलाए, तोहरे ई सब के देखा था जोन? मैं तोहरे मन के सत्य कहा थो, यहाँ पखना उपरे पखना नी रही, सब धंसल जाई। जेखन यीशु जैतून पहाड़ उपरे पहुँच के बैठ गेलाए, सेखन चेला मन आलगे उकर पसे आलाए और पूछलाए, हमरे के बताए देव ई कहिया होगी, राव रावेक और जुग के रांत के चिन्हा का होगी? यीशु उमान के जवाब दिलाए, खबरदार रहबा, तोहरे के क्यों ना बहकाओ, कारण कि ढेर आदमी मन मोर नाव धैर के आबाएं और कहबाएं, मैं ख्रिस्त हेको, और मन ढेर मन के बहकाबें। तोहरे लड़ाई के बखैन सुनबा और लड़ाई के बारे कबनेत मन के सुनबा, इकर से ना घबराबा, कारण कि इसन होवे दरकार है, मगर एहे अंत ना लगे। जैत कर विरुद्ध जैत और राइज कर विरुद्ध राइज उठी, जहां तहां अकाल, महामारी और भूडोल होते रही। ई सब विपैत मन के शुरू भेर है के। उस समय आदिमान तोहरे के धरुआए के भयानक दुख देबाएं और मार मोराबाएं। मोर नाव के कारण से सब जायतमान तोहरे के बैर करबाएं। तब ढेर आदमी मन डगमगाए जबाएं, उमन एक दूसरा के धरुआबाएं और एक दूसरा के बैर करबाएं। ढेर ठकवा नबी मन निकलबाएं और ढेर मन के बहकाबाएं। बेधर्म के बढ़ेक से आदमी मन में प्यार भाव घट जाए, मगर जे आखिरी तक धीरज धैर्य के रही से के मुक्ति मिली। गोटा दुनिया में राइज के सुसमाचार प्रचार करल जाई, जेकर से सब जाइत मन के इकर गवाही मिलक और तब अंत आए जाई। जेखान तोहरे मन मंदिर में नाश के ऊ बेभरन दृश्य के देखबा, जेकर बखैन दानियल नबी करलक, पढ़ैया समझ लेवक, तो से खान जे मन यहूदिया में होबे से मन पहाड़ मन में भाग जाओ। जे छाइन ऊपरे रही से अपन घर के चीज मन के ले जे हेठे ना उतरक, जे खेत में रही से अपन गमछा लाने के ना घुरक। ओहरे दया उ नारी मन के दुख, जे मन उ समय गर्भवती रहबे चाहे छुआ मन के दूध पियात रहबे। विनती करा कि तोहरे मन के जाड़ाकल समय चाहे आराम दिने भागे ना पड़ो, कारण कि उ बेरा ऐसन महाविपैत होवी जैसन कि दुनिया के शुरू से आज तक ना कहियो होई है और ना कहियो होवी। अगर उ दिन मन के घटल नहीं जातक तो कोनो जीव नहीं बचतक, मगर चुनल आदमी मन के कारण से उ दिन मन के घटाए देवल जाई। उस समय अगर केहू तोहरे के कही, देखा ख्रिस्त यहाँ है चाहे ऊ वहां है, होले विश्वास ना करबा, कारण कि ठकुआ ख्रिस्त और ठकुआ नबी मन विस्तार होबे और ऐसे बार बार चिन्ह और अचरज काम देखाबे कि अगर होवे पर तक तो मन चुनाल मन के हो बहकाए देता है। देखा मैं तोहरे के आगे हैं चेताए दई हूं। अगर उ मन तोहरे के कहेन, देखा उ सुनसान राइज में आए, तो वहां ना जाबा, चाहे उ यहाँ कोठरी में आए तो विश्वास ना करबा, कारण कि जे लेखे बिजली पूर्व ले निकेल के पश्चिम तक चमकेल, सेह लेखे मनुआ बेटा केर आवेक होवी। जहां कहो लाश होवी सहा कन्हार मन हो ठुर होबे। ऊ दिन केर विपरीत केर तुरते पाछे बेर अंधार होवी, चांद इंजोत नी देई, तेरगन मन आकाश से गिर जाबाए और आकाश के सब शक्ति डगडिगाए जाई। तलेक आकाश में मनुआ बेटा केर चिन्हा दिसी, दुनिया के सोब जायत कर आदमी मन छाती पिटबाए और मनुआ बेटा के। बड़े जोर के सवांग और बड़ाई के साथे आकाश के बादरी मन ऊपरे आवेक देखबे। ऊ भेड़ बाजा के भयानक गुल गंजेर संगे अपन दूत मन के भेजी और ऊ मन चरियो दिशा से आकाश के कोना कोची से उकर चुनल आदमी मन के जमा करबे। डुम्बेर गाछ से ई नमूना सीख लेवा। जेखन उकर नौका डायर नरम बन जायल और उकर से नोकजा नोकजेक लगेल, सेखन तोहरे जान लेवाल कि जेठ दिन आवात थे। एह नियर जेखन तोहरे मन ईसोब के देखबा, सेखन जान लेवा कि ऊ पासे आहे, दूर आए न है। मैं तोहरे मन के साथे कहत हूं, ई पीढ़ी के आखिरी होवे के आगे हैं ई सोब घटी। आकाश और धरती हिलो डोलो हो जाई तो हो जाई, मगर मोर कहल केहियो हिलो डोलो नी होवी। ऊ दिन और ओहे घड़ी के बारे केहुए नी जाने, ना तो स्वर्ग के दूत मन और ना बेटा, खाली आबा है जाने। जे नुआस के परिया में होई रहे, सेहे मानवा बेटा केर आवेक समय में होवी। बाइड केर आगे नुआ केर अरका में चढ़े तक आदमी मन खात पियात और बिहा शादी करत रहे, जेखन तक बाढ़ नी आलक और उस सोब मन के बोहाय नी दलक, सेखन तक केखो इकर कोनो पता नहीं रहे। ओए लेखे मनवा बेटा के आवेक समय होवी। उस समय दुई जन आदमी खेत में होबे, एक जन उठाए लेवल जाई और दूसरा जन छोड़ देवल जाई। दुई जन जनाना जाता पीसत रहबे, एक जन उठाए लेवल जाई और दूसरा जन छोड़ देवल जाई। सेकर लगिन जागते रहा, कारण कि तोहरे नी जानल कि तोहर प्रभु कौन दिन आवी। इके बेस लेखे बुझ लेवा, अगर घर गम के जानतक कि चोरहा रात के कौन पहरा आवी, तो वो जागते रहतक और अपन घरे भीत फोंगे नी देतक। से लगिन तोहरे हो सपेर रहा, कारण कि जे घड़ी तोहरे उकर आवे के नी सोचल, सेह घड़ी मनुआ बेटा आवी। केहार इसन ईमानदार और होशियार नौकर है के जेके उकर मालिक अपन नौकर चाकर मन उपरे भार दई है, जे कि ठीक समय में उमन के खर्चा बर्चा बाटी। धन है के ऊ नौकर जेकर मालिक आवेल खने उके ईसन करते रहे पावी। मैं तोहरे मन के सत्य कहत हूं, ऊ के सगरो संपैत उपरे भार दई। मगर ऊ बेईमान नौकर अपन मन में कही, मोर मालिक के आवेक एखन देरी है, और ऊ दोसर नौकर मन के मारेक पिटेक और मतवार मन संगे खाएक पिएक लगी, तो ऊ नौकर के मालिक ऐसन दिन में आवी जेखन ऊ उकर डहार नी देखत रही और ऐसन घड़ी जेके ऊ जानेक नी परी। तब मालिक उके कौडरा मरुआई और बड़वारी मन के सजाई देवी। वहां ऊ मन कांदबाए और दांत चबाते रहबाए।